गुलज़ार सियाल जो नज़्म पंजाब खां पुछां थो। पंजाब खां पुछां थो सरहद किथे आ तुंहिंजी, लाहौर खां वरां या वाघा टपी वञां मां, पंहिंजो शऊर परखे नक्शो ॿुधाए मूंखे। पंहिंजी अलख वटां तो वरितो फ़िक्र जो भाङूं, कंहिं ॿार जां कयो तो वेही हिजे विरहाङूं। किरपान जी मुशक़त तलवार जो अजूरो, पूॼारियनि खे नेभे तकरार जो अजूरो। बदबख़्त सानहे जी तारीख़ तूं लिखी ॾे, बदबख़्त सानहे जी तारीख़ तूं लिखी ॾे, तोखां वई या विसरी यूट्यूब खां पुछी ॾे। तुंहिंजो वतन सड़ियो हो सदके जी रख किथे आ, करतारपुर या पिंडरी तुंहिंजो अलख किथे आ। सजदे में बादशाही महराब खां पुछां थो, पंजाब खां पुछां थो, पंजाब खां पुछां थो। लाहौर जो मुनारो ॿीहर चढ़ी ॿुधायां, तुंहिंजो सिपाहनामूं तोखे पढ़ी ॿुधायां। उजरे चनाब में हो तुंहिंजे लहूअ जो सरगम, हिकिड़ो नज़म लिखियो हो तुंहिंजी अमरता प्रीतम। माज़ीअ जी आरसी ऐं हिन दौर जी सभीता, रंजीत जे वतन जी लिखिजे नई कविता। माज़ीअ जी आरसी ऐं हिन दौर जी सभीता, रंजीत जे वतन जी लिखिजे नई कविता। इक़बाल जो लाहूती ताहिर किथे आ तुंहिंजो, हाणे जदीद क़ौमी शाइर किथे आ तुंहिंजो। तुंहिंजे अदब जे मुक़रब असहाब खां पुछां थो, पंजाब खां पुछां थो, पंजाब खां पुछां थो। दर्जा बुलंद आहिनि दुनिया में ख़ूब तुंहिंजा, हिन दौर जा पैगंबर यहया अयूब तुंहिंजा। तुंहिंजी इमामतुनि में जन्नत क़रीब आहे, जरनेल जे मरण जो मस्जिद नसीब आहे। दर्जा बुलंद आहिनि दुनिया में ख़ूब तुंहिंजा, हिन दौर जा पैगंबर यहया अयूब तुंहिंजा। तुंहिंजी इमामतुनि में जन्नत क़रीब आहे, जरनेल जे मरण जो मस्जिद नसीब आहे। पूरो ग्रंथ पढ़ंदड़ सूर्य कढी छॾिया तो, मिटीअ खे मान ॾींदड़ दोला कढी छॾिया तो। तमीर जे हिसे जो ओजर किथे आ तुंहिंजो, खोले दरी ॾिसी ॾे ओभर किथे आ तुंहिंजो। ज़िंदा दलान गोहर नायाब खां पुछां थो, पंजाब खां पुछां थो, पंजाब खां पुछां थो। तरदीद खां मथाऊं तुंहिंजो सुवाब नाहे, तुंहिंजी नज़र में अमृतसर छा पंजाब नाहे। उमिरियुनि जे रोग जहिड़ी ग़लती कई वॾी तो, तमगे जियां सजायल दहली ॾेई छॾी तो। तुंहिंजी नई टहीअ जा मारू मञनि था हाणे, पिंडीअ जा पेच तोखां छिॼंदा वञनि था हाणे। तुंहिंजी नई टहीअ जा मारू मञनि था हाणे, पिंडीअ जा पेच तोखां छिॼंदा वञनि था हाणे। जंहिं सभु पिया कमारिया साकी किथे आ तुंहिंजो, बंगाल खां पुछी ॾे खाकी किथे आ तुंहिंजो। शाहीन जे परनि में सुरखाब खां पुछां थो, पंजाब खां पुछां थो, पंजाब खां पुछां थो।